तो मेरे भाइयों, आजेरो कार्यक्रम ये याडीना आज 12 दन वेगे, स्वर्गवास वेगी। ये निमित्तेती कार्यक्रम लेम आये छा, बेठे साधु संत, वयोवृद्ध माता पिता आणि परमात्मा सद्भक्त सेन नम्र प्रार्थना करू छू। घळमे घळमेती हरिभक्त परायण हमार सुभाष महाराज, वसेज हरिभक्त परायण हमार उज्ज्वला ताई, आणि वसे प्रकारे सुद्धा हमार गुरुवर्य साहेब सुद्धा आमेले छ। येनूर आछे प्रकारती कार्यक्रम वेवाळो छ। मनती वंदेर संधि करताणी आपण सादर करू छू। साधु संत कच, हेती दान दे ग देवा, तुझा इसर न व्हावा। अशा प्रकारे भगवान अपेक्षा भगवान ई याडी 12 दन वेगे, स्वर्गवास वेगी तो दखान काम छेई। पछ आपण एक दन आपण बी जायवाळ छा। करताणी यो भगवानेन आराधना करच की हे परमात्मा, तार माया महान छ, ब्रह्म सत्याहं जगत मिथ्या, दखावाळो नाशिवंत छ आणि जो दखायनी तो कोई शाश्वत। असो पिंडी ते ब्रह्मांडी आणि ब्रह्मांडी ते पिंडी, पूर्ण विश्व आणि फेरताणी परमात्मा एक मानव देह बनाय। तो मनुष्य देह अतरा अनमोल किंमत छ। ज्ञानेश्वरी महाराज ज्ञानेश्वरी मा वर्णन करच, मनुष्य देहाचे ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला। एवढा अधिकार भगवान मानेन प्राप्त कर मेलो छ, जेरो काही अंदाज छेई करताणी भगवानेन हाक मारा। साधु संत कच, विळीभर करावे काम धंदा, घडीभर भजावे गोविंदा। अशी तऱ्हेती वो भगवानेन हाक मारे जना के मेले। आवडती हरी नाम लेते। प्रभु बाल देसारा। आवडती हरी नाम लेते। आवडती हरी नाम लेते। आवडती हरी नाम लेते। आवडती हरी नाम लेते। मत खेळ कर तू जीवातोरो। सारी खेळ सरे ओरे हातोरो। तुझा तोरा खाडी आव थोरे दे। आवडती हरी नाम लेते। मत खेळ कर तू जीवातोरो। बोल भाई। सारी खेळ सरे ओरे हातोरो। वा, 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 वा। जसोर खाडी आव थोरे दे। आवडती हरी नाम लेते। आवडती हरिनाम लेसे असो भला प्रभू पलदेस। आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता जासी सर्व आहे। नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे। हर प्रकारे मनख्या समस्या जावच। परंतु कुणसी वातेर न खेद करता, तार पवित्र कर्म करतू करतू भरपूर परमात्मा भक्ती करतो र। परमात्मा गीतार माई कच, कर्मण्येव अधिकारस्ते मा फलेषु कदाचन। आछे कर्म करे करता मनख्या साथे नाय छा। पछ आछे कर्म करिया तो ऐसा चाली अवरंग सवरंग, धरी धरी संसारी जाईल। अशा प्रकारे हो मेरे भाइयो, पछ तोन छेनी काही हो। छेनी काई ओर आधारा। अरे वा रे वा। अरे आता माना भूकले। हरी नाम ले। अशे प्रकारे मेरे भाईयो, मनख्या जीवन दुबार मळ्याळो छेई करतानी याडीन आज 12 दन वेगे, आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान कोनी ग? जना एकच भजन बोल्या भक्कम छ करतानी। हा। खरोखर याडी आणि बेटीरो महान अशा प्रकारेरो दुःख छ मेरे भाईयो। सेम जर केलागे तो बेटीन दुःख छ कोनी गे। परंतु वरे माईती संत केलागे मेरे भाईयो, करतानी। बाई की माँ चलेगी है, याडी पामणिया बाई की माँ चलेगी है, याडी पामणिया बाई की माँ चलेगी है, याडी पामणिया बाई। वाह भाई, वाह भाई। की माँ चलेगी है, याडी पामणिया। आहा। 12 दन वेगे, सुनो आंगणिया। 12 दन वेगे, सुनो आंगणिया, 12 दन वेगे, सुनो आंगणिया। काई रोती धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोती धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोती धार धार पामणिया ओरी छोरी। सुनो, सुनो, दिसावे। वीरा रे आंगणिया, सुनो, सुनो, दिसावे। वीरा रे आंगणिया। सुनो, सुनो, दिसावे। वीरा रे आंगणिया, सुनो। वाह भाई, वाह भाई। सुनो, दिसावे। वीरा रे आंगणिया। सारी वेना आवे, बाई पामणिया सारी। वाह, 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 वाह। वेना आवे, बाई पामणिया। सारी वेना आवे, बाई पामणिया सारी। वाह भाई, वाह भाई। वेना आवे, बाई पामणिया। धार धार पामणिया ओरी छोरी। आहा। काई रोती धार धार पामणिया ओरी छोरी। काई रोती धार धार पामणिया ओरी छोरी। हो, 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 हो। अशा प्रकारची मेरे भाई हो। बाई किमा चलेगी है याडी पामणिया, आज 12 दन वेगे, याडी पामणी दाखल निकळगी छ, फेर नजर कोनी आरी छ। पछ सुनो, सुनो दिखावे वीरारो आंगणिया, काई रोवती आवे धारो धार पामणिया, ओरी छोरी। कोनी का? ये चालू विषय पर हमारो विलास राठोड याडीरो बेटा, एनु सामती 21 रुपया सप्रेम भेटा। धन्यवाद, धन्यवाद। जना बाई किमा चलेगी है, याडी पामणिया बाई। वाह, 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 वाह। किमा चलेगी है, याडी पामणिया। बाई किमा चलेगी है, ओरी पामणिया बाई किमा चलेगी है, याडी पामणिया। सुनो, सुनो, दिखावे, वीरा रे आंगणिया, सुनो। वा, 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 वा। वा भाई वा। तो मेरे भाई, चालू विषय पर गजानन श्रीराम चव्हाण, ई भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमारे गुरुवर्य आसाराम जी महाराज, एनु सामती 21 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद। वसे विठ्ठल सभापती साहेब सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आये। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, बेटी रेताणी कच। वा। अब पुन्हा मळेनी ये याडीरो जीव लगिया। मारे वीरारो सारी घर, सारी आंगणो सुनो दिखारोच। पछ याडी चलेगी, आज 12 दन वेगे, याडी दखाय नकाम छे जा मेरे भाइयो। जना ओरे बाद एकच भजन बोला समाप्त करता करता केच। याडी बापेरी सेवा करी जा। याडी बापेरी सेवा केन करी जा। याडी बापेरी सेवा केन करी जा। ए याडी बापेरी सेवा केन करी जा। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। मने माईरो कचरो काढन फेको। ए याडी बापेरी सेवा केन करी जा। याडी बापेरी सेवा केन करी जा। याडी बापेरी सेवा केन करी जा। याडीरी पोथी वचन देखो मने, माईरो कचरो काढन फेको। माईरो कचरो काढन फेको। ए याडी बापेती टाळो मत खाजो। याडी बापेती टाळो मत खाजो। याडी बापेती टाळो मत खाजो। याडीरो मानस घरे सरीको, तम आंखीरो पड़दा खोलन देखो। तम याडीरो पड़दा खोलन देखो। याडी बापेरी सेवा केन करीच। बस याडीरी पोथी वाचन देखो, मने माईरो कचरो काढन फेको। वाह। याडी बापेती टाळो मत खाजो, पछ याडीरो मन सागरे सरीको, तम आंखीरो पड़दा खोलन देखो। मेरे भाइयो, याडी बापेर सेवा कुण कीदो करन केच। याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? सेवन देखन देव आयो तो, तम आंखीरो पड़दा खोलन देखो, तम आंखीरो पड़दा खोलन देखो। ए याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? याडी बापेरी सेवा कुण कीदो तो? सेवन देखन देव आयो तो, तम आंखीरो पड़दा खोलन देखो। तम आंखीरो पड़दा खोलन देखो। ए कुंडलिका भगत सेवा मा थको तो। कुंडलिका भगत सेवा मा थको तो। कुंडलिका भगत सेवा मा थको। बापेर सेवा किदो येतो पुंडलिक भक्त। याडी बापेर सेवा माई निरंकार वेगो। याडी बापेर सेवा करता खरोखर याडी बापेर सेवा माई झटो करता निरंकारी भगवानेन ओ एक विठे पावणू पडो। बस असोई पुंडलिक भक्त याडी बापेर सेवा किदो करन केरे छ। पुंडलिका भगत सेवा मा झटो तो। पुंडलिका भगत सेवा मा झटो तो। पुंडलिका भगत सेवा मा झटो तो। पांडुरंग विठे पधारो तो। जमाया गिरो पडदा खोलन दे। जमाया गिरो पडदा खोलन दे। ए याडी बापेन काशीन लेगो तो। याडी बापेन काशीन लेगो तो। याडी बापेन काशीन लेगो तो। याडी बापेरी सेवा किदो तो जमाया गिरो पडदा खोलन भेगो। जमाया गिरो पडदा खोलन भेगो। हो, हो, हो। अतरा बोलतानी मारा कार्यक्रम म आतज थांबू छू। एरे वादे म सुचकी सुझाव।